जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? ए जीतू, अउ ए चिंटू, अउ ए मैं संतोषी, अउ गोलू। त स्वागत करत हन आप मन के हमर परिवार चैनल म। त कइसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हन कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। अउ अभी सुबह कै बजे गोलू? अभी बजे हे 9 बजे हे। अउ 9 बज के 5 मिनट हो गए। अभी हमन कोई नहीं नहाए हन अभी। अउ इमन खेलत हे बाप बेटा। व्लॉग के स्टार्ट कर देते त का हो जाती? निकाल बेटा, सब निकाल। लॉकडाउन में कुछ ना कुछ तो करे ला पड़ही ना, त व्लॉग के स्टार्ट कर देते त का हो जाती? पागल हो गए का कहीं ना कहत रहते। पागल हो गए? तो मया के मारे पागल हो गए। बिट्टू, बोल दे, हाथी भाग गए। बोल दे। हाथी भाग गए। सबे भाग गे, एखर बर बल्लुआ भाग गे कहिथे, अउ जेने ल पाथे तेने ल भाग गे कहिथे। पापा भाग गे, मम्मा भाग गे, बाबू भाग गे, मामा भाग गे, नानू भाग गे कहिथे। त गोलू लगात हे अभी अपन मुड़ म राई सरसों के तेल, नींबू लगात हे। अउ नानू हा बात करत हे, अभी एखर बहिनी के फोन आहे। अउ खाना का सब्जी बनात हे? दाल अउ भांटा आलू के भुंजिया। अउ तीन तिगाड़ा काम बिगाड़ा तो सुने होहा, अउ आज देखा भी देथों मैं। अम्मा, मैं अउ नानू मिलके का करे हन तेला। ए रहिस बोहार भाजी, अउ ये पूरा सुखा गे हे अभी, ये पूरा सुखा गे हे अभी। अउ दू दिन नहीं, कल धुन परन दिन के भाजी ह एकदम ताज़ा रहिस हे। अउ अम्मा एला पन्नी में भर दे के कहिस हे, त ना मैं ध्यान दे पाया, ना ही नानू। त बाहर में रखा रखा हे, सुखा गे हे, खराब नहीं होहे, सुखा गे हे। त एला मैं ह अभी बनाहूँ, अउ भले सुखा गे हे, लेकिन देखत हव बना के मिठाई खा लेबो, अम्मा बनाए ल कहत हे। त चलो फिर मैं बनात हव, फिर बन जही, ओकर बाद फिर नहाबो। अभी कोई भी नहीं नहाए हे। मैं ह अभी हंसिया मांगे ला रहे हूँ अम्मा मेर, अम्मा का करत हे दे, का करत हे अम्मा? भांटा काटत हंव खोइला करे बर। कच्चा ले जादा खोइला ह मिठाथे संगवारी हो। खा के देखहा, अउ खाए हो तेन मन बताहा ना, अच्छा लगथे कि नहीं। त एला खोइला करही अभी, अम्मा टमाटर काटे बर हंसिया ले लाए हंव। चिंटू के चुटैया बांध दे, ओखर मामी हे, ये दे। ये दे, नहीं बेटा, नहीं, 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 नहीं हे रे, नहीं हे रे, अत रे। जान डारथे तहन हेर देथे, अउ टार्च जला जला के खेलत हे। अउ भाजी ल चूल्हा म चढ़ा दिए हंव, बनत हे भाजी। अउ जीतू ल नहाए ल कहत हंव मैं ह। ए, जतका बेर भी देखाहूँ ना, ए सोच मिलही आप मन ला। आ बेटा, आजा, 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 आजा। टार्च देखा दे संगवारी मन ला। हाँ। हाँ, दिख गा बेटा, अब बंद कर दे, हैं बाबूजी? ए मोर बाबूजी, ये नानकन बाबूजी, है ना बाबूजी? नानकन बाबूजी अस मोर, है ना बाबूजी? खेल, हाँ बेटा, खाना बन जही ना, फिर नहाबो। चिंटू भुखा गे हे, मांगत हे खाना। अब एला मैं पहिली नहवा लूँ, ओकर बाद फिर नहा खा के सोही, है ना बेटा? अम्मा देखही भाजी ला। अच्छा बेटा, नहाएगी ना रानी बेटी, नहाएगी? टाटा कर दे, टाटा कर दे। गुस्सिया गे हे, खाया पियो। चम्मच ला। गिनती में मिलत हे, ज्यादा कन नहीं बने हे आज। अउ गोलू के मन कम नहीं माढ़ हे। अउ छोटे गोलू के, छोटे गोलू के। ये चम्मच दे। एल पुड़ी खाबे आ। अरे बेटा। इडली खा ला जी। हैं? हमन अचार के साथ खाबो। भारी खुशबू है। गमगमा गे खुशबू में चटनी के। नाचत चटनी ला मिला के। चिंटू बर बाजा बन गे हे ना बेटा? चिपा दी हाथ, हाँ, मत उसी रख। तो दे दे अम्मा। नानू। नानू दे दे। अउ अम्मा, दू दू ठो ले लेवा जाओ। साग नहीं, करिया। गोलू भाग। ये ले चिंटू आ। ये ले बेटू, ये ले रोटी। 4 बज गे हे, अउ अभी नाश्ता पानी हो गे। हमर कुछ नाश्ता नहीं रहिस हे, त पोहा बर मैं भेजत रहेंव, त नहीं जान, बहुत दूरिहा जाए लगही, अइसे कहिके रहिस हे, त पूड़िये बनाए हन। हाँ, ज्यादा कन नहीं बनाए रहेंव, बस दू ठो अइसे सब कोई ना। त अभी धोए बर हे एतका कन बर्तन। त एला मैं फिलो दिए हंव अभी, अउ तब तक मैं पसिया ला कोटना में डाल के आत हंव। अब मैं ह पसिया ला डाल के आए हंव, तब बर्तन मांज के आत हंव, फिर देखाहूँ एहा का करही तेला। अभी भी सो हे एहा, अउ मैं बर्तन मांज के आत हंव, फिर देखाहूँ ये का करत रही तेला। धोआ गे बर्तन। बर्तन मंजा गे, अभी मैं पानी भरत हंव। बस। पानी गिरत हे, ओ दे। एक छिन में देखा मौसम कैसे हो गया। गुलमोहर का अच्छा फूले हे, बहुत सुंदर दिखत हे गुलमोहर ह। अउ ना, तैं जा दुकान, अंडा लेके आ। का करबे अंडा ला? करबो, देखबो ओला, फोड़ फोड़ के ओकर अंदर में सोना के अंगूठी होही ता। चियां निकल, यहाँ में जोरे का चियां निकल। पानी चालू होथे, देखे, देखे दे, बड़े बड़े बूंद हे, देख ना, देख ना, देख ना। ए बेटा, देख ना, बर्तन हे घर ऊपर में गिरही जी, लाग दी, देख। चिंटू के झारा सरीन देखा दे। का बनात हस बेटा? कुकर में दाल बनाबे? पानी बढ़ गया। पानी में तो भाई अजीब हे एकदम, मिट्टी बढ़ गया, जान डरी। कोलिहा के बिहाव होत हे। चलो बेटा, चलो नाचो। ये, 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 ये। ये, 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 ये। ये, ये, ये। चल बेटा, ओती। बाबूजी, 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 पानी में नहीं खिलाए बाबूजी। मत जा, ओती नहीं जाए, ओती नहीं जाए, ओती नहीं जाए। आना था। 5 बज गे। एला मैं सोए रही कहिके कहे ना, त उठ के आ गे। हाँ, मैं कहे हूँ, तभे उठिस, नहीं उठतिस। ले ना, बर्तन ला नहका दे, बर्तन ला नहका दे अंदर में, फिर जमाबो। मैं नहीं उठा सकूँ ज्यादा। मैं नहका भर देवत हूँ। नहकाएच बर तो कहा, खाना बनाए थोड़ी कहा था, है ना? नहका दी त फिर जमाबो बर्तन ला, बहुत ज्यादा हो गे ना बर्तन ह, तब उठा के, ए बेटा, ए दिया। चल, चल, चल। हाथी, हाँ, भाग रे, भाग रे, भाग रे, हाथी, हाथी, आजा बेटा, अरे, हाथी, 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 हाथी। ये तो चटिया मटिया दुर्गा, भारी मेकअप करे हस, त ये लिपस्टिक लगाए, तेला सुघर नहीं लगाते, मुंह ले बाहिर निकल गे हे। अउ आँखियों मन म लगाए, तेनो गुलाबी गुलाबी दिखत हे। मैं लगाथंव। काबर लगाथस? हम संगवारी में लगाथन ना। ओ दे देख। अपने हूँ कहाथे, चलाक मैं कहाँ के हूँ? कहे तो हस। आजकल के फैशन। आजकल के फैशन। इसने फैशन रहिथे, देखा। ए दे, आँखी के बाहिर में ए दे, दे मेर लगा डरे हे। तभी ला, लिपस्टिक ला। हैं? मैं नहीं लगा हूँ। कौन लगा बता? मैं मेकअप करत रहे हूँ तो कौन लगे बताओ? ओ, गोलू टमाटर हा। कौन हा? गोलू टमाटर हा। काखर नाम हे? धनराज। का खाथस? ना। अउ कोन इसने फैशन करथे तेला बता। दवा दीदी मन। अउ चिंटू गिर गिस हे अभी, ये देख, भौं मेर लाग दे हवय। अब्बड़ बेर म खेलत हे, सिन्नी आए रहिस हे। फूल गे रहिस हे मेरा।